काठमांडू महानगर पालिका के मेयर बालन शाह के समर्थक सब फेसबुक में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के अनफॉलो करे के अभियान चलैले बाटे। काल दोपहरिया मेयर बालन से अपन स्टेटस के फेसबुक से हटावल गईल उनकर सचिवालय से दावी कल गेल रहे। केहू रिपोर्ट करला के कारण उक्त पोस्ट फेसबुक डाउन कईल सचिवालय के दावी रहे। ओकरा बाद काल ही बालन पोस्ट हटावे के ना दोषी के कार्रवाई करे के कह के पोस्ट करत अपन पोस्ट सरकार से हटा दिहल आशय व्यक्त कल रहनी। ओकरा बाद बालन के समर्थक सब ओली के अनफॉलो करे के शुरू कैले बाटे। काल केपी शर्मा ओली के पेज में 6,86,000 फॉलोअर्स रहला में आज सवेरे 6 लाख मात्र रहल बाटे। बालन भादो 16 गते एमएलए के प्रदेश सांसद रेखा शर्मा नाबालिग के घरेलू कामदार राख के हिंसा कैल दावी सहित फेसबुक में एगो पोस्ट कैले रहनी। सांसद शर्मा के विषय में कोनो कार्रवाई न भइल बतावत बालन प्रधानमंत्री ओली ऊपर आक्रोश व्यक्त कैले रहनी। उक्त पोस्ट हटला बाद शुरू भइल विवाद से अब एक दूसरा के पेज अनफॉलो करे के अभियान तक पुगल बाटे। 12 जिला के विभिन्न पालिका सब में भू उपयोग नीति के कार्यान्वयन में आल चाल कैला पर अधिकांश स्थान में जमीन के किताकाट रोकल बाटे। इससे स्थानीय बासिंदा सबके समस्या पड़ल बाटे। जीतपुर, सिमरा, कलैया उप महानगर पालिका आ निजगढ़ नगर पालिका लगायत के क्षेत्र में भू उपयोग नीति अनुसार जमीन के वर्गीकरण न भइला पर जमीन खरीद बिक्री ठप भइल बाटे। नापी कार्यालय सिमरा के प्रमुख प्रभु प्रसाद कोइरी भू उपयोग एन 2076 आ नियमावली 2079 के मापदंड पालना न करे वाला पालिका सब में किताकाट रोकल बताइनी। सरकार से जारी कैल भू उपयोग नीति अनुसार पालिका सब कृषि, आवासीय, व्यवसायिक, औद्योगिक, खानी तथा खनिज, वन, नदी, खोला, सार्वजनिक उपभोग लगायत के 10 गो क्षेत्र में वर्गीकरण करे के प्रावधान रहल बाटे। पालिका से भू उपयोग क्षेत्र के वर्गीकरण करके नगर सभा से पारित करके नापी विभाग लगायत के निकाय में भेजे के व्यवस्था इनमें उल्लेख कैल गेल बाटे। लेकिन पालिका सबके ध्यान के कमी के कारण स्थानीय बासिंदा सब समस्या में पड़ल बाटे। निजगढ़ नगर पालिका वार्ड नंबर 13 के रामलाल थिंगे अपन जमीन के कुछ हिस्सा बेच के बेटा सबके विदेश भेजे के चाहना रखल रहनी। लेकिन किताकाट रोकला से जमीन बेचे न सकल शिकायत करत वहाँ के अब बेटा के कैसे विदेश भेजम कह के चिंता व्यक्त कैनी। ऐसे ही कलैया उप महानगर पालिका वार्ड नंबर 17 के नंदन राम ठाकुर अपन व्यवसाय के कर्जा तीरेला जमीन बेचे के चाहले रहनी। लेकिन किताकाट रोकला से वहाँ के भी समस्या में पड़ल बानी। नापी कार्यालय सिमरा के प्रमुख कोइरी एन आ नियमावली के पालना न करे के पालिका सब में जमीन के किताकाट रोकल गई आ ओकरे कारण से राजस्व संकलन में समेत असर पड़ल जानकारी देनी। 2080 सावन 32 गते प्रकाशित भू उपयोग नियमावली संशोधन करत 6 महीने भीतर करे वाला काम 1 वर्ष भीतर कर सके के समयावधि दिहला पर भी पालिका सब निर्धारित समय सीमा भीतर काम न कैला से ऐसा अवस्था सृजना भइल कोइरी बताइनी। रौतहट जिला के कटहरिया नगर पालिका वार्ड नंबर 1 में सामाजिक सुरक्षा भत्ता के रकम हिनामिना भइल खुलासा भइल बाटे। स्थानीय वार्ड अध्यक्ष भूपेंद्र कुशवाहा आ NIC एशिया बैंक के कुछ कर्मचारी सब विरुद्ध तथा ज्येष्ठ नागरिक सबके भत्ता हिनामिना कैल आरोप लागल बाटे। ई घटना में सुखली राम नामक वृद्ध के सामाजिक सुरक्षा भत्ता में अनियमितता भइल बाटे। राम से आरोप लगावल अनुसार वार्ड अध्यक्ष कुशवाहा एक जने महिला तथा ज्येष्ठ नागरिक के 12,000 रुपया हिनामिना कैल रहनी। ई बारे उजुरी आ शिकायत पड़ला बाद राम पत्रकार संगे अपन दुख व्यक्त रहनी। सामाजिक सुरक्षा भत्ता ई प्रकार के हिनामिना आ अनियमितता होखे वाला अत्यंत निर्दयनीय घटना भइल राम बताइनी। ई घटना बाद संबंधित निकाय छानबीन करके दोषी के कड़ा कार्रवाई करे के मांग कल गेल बाटे। ई प्रकरण से स्थानीय तह में पारदर्शिता आ जिम्मेवारी के सवाल में गंभीर प्रश्न उठैले बाटे। संबंधित निकाय सब एकरा के गंभीरता के साथ लेके छानबीन करे के आवश्यक रहल सरकार वाला सब बतैले बाटे। 12 जिला में सरकारी जगह किरते करके बिक्री करे वाला गिरोह के 2 जने व्यक्ति सब पकड़ाऊ पड़ल बाटे। पकड़ाऊ पड़े वाला में काठमांडू स्थित GTH प्लास्टो इंडस्ट्री प्रणाली के प्रतिनिधि विकास गुप्ता आ जग्गा वारिस हेमंत रिसाल रहल बानी। उ लोग 12 के तेतरिया क्षेत्र के करीब 21 बीघा 7 कट्ठा दूर सरकारी जमीन के नकली कागजात खड़ा करके बिक्री करे के प्रयास करत रहनी। मालपोत कार्यालय 12 से प्राप्त जानकारी अनुसार उ लोग उक्त जमीन के नकली लाल पुर्जा प्रमाण पत्र बना के मालपोत कार्यालय में श्रेष्ठता कायम करेला मांग कैल रहनी। लेकिन पेश कल गेल कागजात मालपोत कार्यालय से जारी न कैले देखला बाद जिला प्रहरी कार्यालय 12 में उ लोग के आवश्यक कार्रवाई के खातिर भेजल गए बाटे। गत वर्ष भादो 5 गते मालपोत कार्यालय 12 से पारित कल गेल साबिक तेतरिया गावी सके 3 गो किता नंबर सब में रहल जमीन जौना में 16 बीघा 16 कट्ठा 16 धूर आ 3 बीघा 5 कट्ठा 10 धूर आ 1 बीघा 4 कट्ठा 16 धूर जमीन रहल बाटे। चितवना कास्की के 2 गो व्यक्ति सब GTH प्लास्टो इंडस्ट्री प्रणाली के काठमांडू चितवना कास्की के 2 गो व्यक्ति सब GTH
प्लास्टो इंडस्ट्री प्रणाली काठमांडू के नाम में पास कैले मिलल बाटे, लेकिन अनुसंधान के क्रम में उक्त 3 गो किता सब के जमीन सरकारी जमीन के अभिलेख में रहल आ पेश कयल गेल कागजात में आधिकारिक हस्ताक्षर लगायत के विवरण नकली मिलल पुष्टि भइल बाटे। धनुषा के टेश्वर गाँव पालिका 1 के 51 वर्षीय आशा देवी मंडल 1 वर्ष के प्रतीक्षा बाद जिला प्रशासन कार्यालय धनुषा से नागरिकता के प्रतिलिपि प्राप्त कैले बानी। वहाँ के फेरू वार्ड सिफारिश अनुसूची सहित के कागजात आज पेश कैल उहे समय में नागरिकता हाथ में मिलल। नागरिकता मिलने पर आशा आ उनकर पति रामदेव मंडल बहुत ही खुशी भइल बानी। आशा देवी गत वर्ष 2080 आसीन में ही नागरिकता प्रतिलिपि के खातिर वार्ड सिफारिश अनुसूची भर के फाइल पेश कैल रहनी, लेकिन गत वर्ष दौड़ धूप कैला पर भी नागरिकता बनल ना रहे। यह बीतल बूथ के कर्मचारी सब उनकर फाइल भुलाइल बतावत फिर वार्ड सिफारिश अनुसूची भर के पेश करे के कहल रहनी। बेटा राहुल के नागरिकता बनावे गैला पर नागरिकता में समस्या देखला बाद प्रशासन कर्मचारी सब पहले अपन प्रतिलिपि लेवे सुझाव दिल रहनी। आशा देवी के नागरिकता प्रतिलिपि 1 वर्ष बाद भी न बनला समाचार सार्वजनिक भइले बाद ई विषय काल प्रतिनिधि सभा में भी उठल रहे। रासपा के सांसद मनीष झा संसद में प्रश्न उठेले रहनी। मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय के 9 प्रहरी कर्मचारी के प्रहरी प्रधान कार्यालय हेडक्वार्टर तान के छानबीन शुरू कल गेल बाटे। शंकास्पद आर्थिक कारोबार के कारण थप अनुसंधान आवश्यक भइल कहत जवान से लेकर 100 तक के 10 जन कर्मचारी के हेडक्वार्टर तानल गेल बाटे। प्रहरी प्रधान कार्यालय के स्रोत के अनुसार उ लोग के जिम्मेवारी से हटा के शोधपूछ के खातिर नक्साल बुलावल गेल बाटे। मध्य प्रदेश के 9 जने, कोसी प्रदेश के 1 जने करके 10 जने प्रहरी कर्मचारी के छानबीन हो रहल बाटे। तानल गेल प्रहरी कर्मचारी सब में धनुषा के सीमा प्रहरी चौकी दुहबी में कार्यरत सई चंद्र प्रसाद यादव, सप्तरी के महुआ प्रहरी चौकी में कार्यरत असी उपेंद्र प्रसाद यादव, जिला प्रहरी कार्यालय धनुषा में कार्यरत वरिष्ठ हवलदार नीरज कुमार शाह, हवलदार बचेलाल यादव, इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ के हवलदार शैलेंद्र प्रसाद कुर्मी, जानकी प्रहरी चौकी के सहायक हवलदार अशोक कुमार यादव, मध्य प्रदेश के सहायक हवलदार मुकुंद शर्मा, जिला प्रहरी कार्यालय धनुषा के जवान सतीश लाल काश्त आ कोसी प्रदेश के हवलदार ब्रिजेश मुखिया बानी। प्रहरी प्रधान कार्यालय के उजूरी छानबीन शाखा से उ लोग के गतिविधि सबके जांच कर रहल बाटे। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड देश के 2 दलीय शासन तरफ ले जाए के खोजल गई कहत एकरा के रोकेला जनता के सूचित करे के आवश्यकता रहल बतैली बानी। आज पार्टी के अनुशासन आयोग, निर्वाचन आयोग और लेखा आयोग के संयुक्त बैठक के समापन के क्रम में बोलत अध्यक्ष दाहाल देश के 2 दलीय शासन तरफ ले जाए के प्रयास भइल आ ई अधिनायकवाद के संकेत देवे के खतरा रहल बतानी। पार्टी प्रवक्ता अग्नि सापकोटा के अनुसार अध्यक्ष दाहाल बैठक में पार्टी कार्यकर्ता आ जनता के प्रशिक्षित करत पार्टी के एकबद्ध बना के आगे बढ़े में जोड़ देनी। साथ ही दाहाल माओवादी केंद्र के संसद में प्रभावकारी भूमिका बनावे के आवश्यकता रहल भी बताईनी। सरलाही में सांप के कटला से 1 पुरुष की मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में जिला के हरिवा नगर पालिका 8 चापिनी के 32 वर्षीय सागर आले मगर रहल बानी। सागर के बीतल रात टॉयलेट में जाए के क्रम में सांप कटले रहे। सांप के कटाई से घायल भइल सागर के इलाज के खातिर जिला के नौलपुर स्थित सर्पदंश उपचार केंद्र में पहुंचाल गेल रहे। उनका के उतहा उपचार संभावना भइला बाद थप उपचार के खातिर मध्य के राजधानी जनकपुर तरफ ले जात बेरिया रास्ता में मृत्यु भइल बाटे। उनका के गोहमन सांप कटले रहे। सरलाही में प्रतिनिधि सभा सदस्य डॉक्टर अमरेश कुमार सिंह के कार्यकर्ता भेंटघाट कार्यक्रम में नेपाली कांग्रेस के कार्यकर्ता सब द्वारा पथल प्रहार भइल बाटे। काल दोपहरिया सरलाही के क्षेत्र नंबर 4 स्थित धनकौल गांव पालिका वार्ड नंबर 2 के धनकौल गांव में वहां के उपस्थित कार्यक्रम में पथल मारे के प्रयास भइल बाटे। पथल प्रहार करे वाला व्यक्ति नेपाली कांग्रेस के कार्यकर्ता रहल बतावल गेल बाटे। सांसद सिंह अपन मंतव्य राखत बेरिया ही कांग्रेस के उक्त कार्यकर्ता सब हो हल्ला करके खोजले रहे, लेकिन प्रहरी के सुरक्षा के कारण उक्त हल्ला कुछ बेर शांत भइल। ओकरा बाद शांत भइला पर भी अगाड़ी ही कार्यक्रम असफल करे के उद्देश्य से वहाँ उपस्थित कांग्रेस के कार्यकर्ता सब सांसद सिंह कार्यक्रम से बाहर होके के क्रम में पथल प्रहार भइले प्रत्यक्षदर्शी सब बतैले बाटे। घटना में वैसन कुछ भी क्षति न भइल प्रहरी स्रोत जनैले बाटे। प्रहरी के अनुसार सुरक्षा व्यवस्था कड़ा कल गेला से वैसन कोनो भी क्षति न भइल आ माननीय जीव के सुरक्षित संगे घर पहुंचावल गेल बाटे। ई गांव नेपाली कांग्रेस मध्य प्रदेश उप सभापति वीरेंद्र प्रसाद सिंह आ कांग्रेस जिला सभापति सुरेंद्र प्रसाद सिंह के गांव बाटे। ई क्षेत्र में सांसद सिंह के कार्यक्रम असफल करके नेपाली कांग्रेस के ई पहल का प्रयास नइखे। इससे पहले भी ऐसा हरकत नेपाली कांग्रेस के कार्यकर्ता सब बेर बेर करत आइल। स्वतंत्र से निर्वाचित सांसद सिंह स्रोत जनैले बाटे। सांसद सिंह कुछ दिन से घर में ही रहल बानी त वहाँ के अपन गांव ठाव के विभिन्न विद्यालय तथा कार्यकर्ता भेंटघाट कार्यक्रम में व्यस्त रहल बानी।
यूक्रेन के पोल्टाव में रूसी मिसाइल आक्रमण में अभी तक के 51 जने के मृत्यु भइल बाटे। पोल्टावा यूक्रेन के दूसरका बड़का शहर खार्किव से 130 किलोमीटर दूरी में बाटे। ई शहर युद्ध के अग्र पंक्ति में नइखे, लेकिन ई लंबा दूरी के मिसाइल के प्रभाव जरूर बाटे। रूस से आक्रमण कईल मिसाइल इस्कंडर M बैलिस्टिक मिसाइल है, जेकरा से 500 किलोमीटर तक के मार सकताटे। ई मिसाइल में 700 किलो विस्फोट हो सकताटे। बीतल रात यूक्रेनी सेना क्राइमिया से इस्कंडर मिसाइल प्रहार भइल बतावल गइल बा। पोल्टावा रूसी सीमाना से 140 किलोमीटर दूरी में बाटे। ओतहा रूस से कईल हमला में 50 से ज्यादा के मृत्यु भइल यूक्रेन के दाबी रहल बाटे। यह कारण से यूक्रेन के रक्षा मंत्रालय पोल्टावा के खातिर ई डर लागे वाला दिन भइल बतैले बाटे। हवाई आक्रमण के सायरन आ मिसाइल आक्रमण के बीच ऐसन बहुत समय रहला से मंत्रालय बम शेल्टर में जाए के क्रम में आदमी लोग घायल भइल बतावल गइल बाटे।